आ पूरा देहिया में खोस देम नमरिया, पूरा देहिया में खोस देम नमरिया। पागल कहिले बाटे ई कमरिया, पागल कहिले बाटे ई कमरिया। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाए भैया। और हमारा पूरा भरोसा रहेला, मन में पूरा हुल्लास रहेला ये भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और सबके हम एहजे से प्रणाम करतानी ए भैया। आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जाए भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त ऑर्केस्ट्रा सॉन्ग, ड्यूट सॉन्ग लेके आ गइल बानी ए भैया। जे के ई लड़का लड़की के मिल के सॉन्ग ई गाना गावे के बाटे ए भैया। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में गायकी क के रिकॉर्ड कर देतानी ए भैया, तो हमारा पूरा भरोसा बा, पूरा मन में हुल्लास बा कि ई सॉन्ग ई गाना हर एक समियाना में, हर एक बाराती में ज़रूर बाजी ए भैया। और जी हाँ, रउआ सब अच्छा गावत तानी जा, अच्छा बजावत तानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मैटर नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा। काहे से कि घंटी के बेल आइकन रउआ सब दबा लेब जा, तो कोनो भी वीडियो हम डालब तो सबसे पहले रउआ सब के सामने मोबाइल पर नोटिफिकेशन पहुंच जाई। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटे के बेल आइकन ज़रूरे दबा लीजा। तो आई जा हमनी के चलल जाओ मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बाटे, कौना भाव में कैसे कहे के बाटे, सुनी जा। लड़की के बोल बा, अरे नाचे आइलू भानी कर जनी तंग हो, छुअल चाहेलो हमार बेरी बेरी अंग हो। ए नाचे आइलू भानी कर जनी तंग हो, छुअल चाहेलो हमार बेरी बेरी अंग हो। हाथे न आई सुन है छमिया, लूटे के मिली ना लहरिया। लड़का अब पूरा देहिया में खोस देम नमरिया, पूरा देहिया में खोस देम नमरिया। पागल कहिले बाटे ई कमरिया, पागल कहिले बाटे ई कमरिया। तो जी भैया, अगर इस सॉन्ग रउआ सबके अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बाटे, नंबर हमार नोट कर लीजा 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा ये भैया, 98 350 77 203। तो आप लोग हमार नंबर पर कॉल करी जा। आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाई, गाना मिल जाइए भैया। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।